अदालतों की आजादी और अदलो इंसाफ के असूल के लिए हमें अदालतों की आजादी के लिए जद्दोजहद करना होगा और इंतखाबात जमहूरियत की पायदारी का रास्ता है। और इंतखाबात में अब कोई पार्टी, कोई जमात, कोई जमहूरी कुव्वत एस्टेब्लिशमेंट की आलाकार बनने से इनकार कर दे और वोट की अहमियत को तस्लीम कर ले। और मैं समझता हूं आज बलोचिस्तान में हालात बिगड़े हैं, खैबर पख्तूनख्वा में बदअमनी अपनी इंतहा पर है, अंदरूने सिंध में कच्चे और पक्के के डाकू मिलकर आवाम पर जुल्म कर रहे हैं, नौजवान मायूस किए जा रहे हैं, पाकिस्तान की खवातीन से उनका हक छीना जा रहा है। इन हालात में ये नागुज़ीर हो गया है कि तमाम अपोजिशन जमातें कौमी तरजीहात की बुनियाद पे, कम अज कम एजेंडे की बुनियाद पर मुत्तहिद हो जाएं। मैं हाफिज नईमुर्रहमान, अमीर जमात इस्लामी पाकिस्तान और जमात इस्लामी की तरफ से अपोजिशन जमातों को यकीन दिलाना चाहता हूं, मैंने पहले भी इन तमाम मीटिंग्स में इसी मौक़िफ़ का इज़हार किया है। आइन की बालादस्ती हो, कानून की हुक्मरानी हो, अदलिया की आज़ादी हो, साफ शफाफ इंतखाबात हो, मीडिया की आज़ादी हो, इंसानी हकूक के तहफ़्फ़ुज़ की बात हो। जमात इस्लामी अपनी बुनियाद पर भी और कौमी मुश्तरका मौक़िफ़ के साथ भी हम इंशाअल्लाह अपना किरदार अदा करेंगे। मैं एक मर्तबा फिर अपोजिशन जमातों के रहनुमाओं का खैर मकदम भी करता हूँ और हुकूमत के रवैये, रविश और उनकी फिस्तायत के तरीकों की मुजम्मत भी करता हूँ। इंशाअल्लाह ये बातिल शिकस्त खाएगा और जमहूरियत की बालादस्ती की जद्दोजहद करने वाला हक गालिब होगा और पाकिस्तान के आवाम अपने बेहतर मुस्तकबिल में कामयाब होंगे। और मैं पाकिस्तान के आवाम और जवानों से भी अपील करता हूं, मायूसी नहीं, लाताल्लुकी नहीं, मनफी रवैये नहीं, मुस्बत ज़हन के साथ एक कुव्वत और इत्तेहाद और मिल के चलने की ताकत के साथ हमें फिस्ताई कुव्वतों को शिकस्त देना है। जब आवाम यकसू हो जाएं, जवान यकसू हो जाएं, मीडिया वर्कर्स यकसू हो जाएं, फिर फिस्तायत शिकस्त खाती है और जमहूरियत फतहमंद होती है। वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। में क्योस आया है, इसके हल के लिए पुरअमन हल निकालेंगे। लेकिन क्योंकि ये जो पिछले साल 8 फरवरी को जो फैब्रिकेटेड ब्यूरोक्रेसी के थ्रू जो मैनेज इलेक्शंस हुए हैं, उसके बाद ये इस आवाज़ की ज़रूरत नहीं है, इसलिए कहीं कॉन्फ्रेंस भी नहीं करने देते। ये मामला आज का नहीं है, मैं सिर्फ 2-4 मिनट में अपनी चीज़ें रखूंगा कि पाकिस्तान के इंसेप्शन से हम इसको इसी तरह देख रहे हैं। पाकिस्तान का पॉलिटिकल इंसेप्शन 1940, फिर सिंध असेंबली में 43 में रेजोल्यूशन आई, फिर वर्ल्ड वॉर 2 के बाद 46 के बाद एक नई चेन आई, और हम लगता है कि पॉलिटिकली तो जो भी फैसला हुआ 14 अगस्त को, लेकिन इंटरनेशनल ब्रोकेज के हाथ में आ गए और उसके नतीजे में जो हमने फैसले किए वो एक परमानेंट नहीं है, ना परमानेंट आइडियोलॉजी, ना परमानेंट सिस्टम, और उसके सिलसिले में आ रहे हैं। 60 में हमें कहा गया कि इंडस्ट्रियलाइजेशन तरक्की होगी, 70 में कहा गया कि आपके नए नारे और उस नए नारों के लिए नई लीडरशिप पैदा करना, एक्टर्स पैदा करना कि वो जाके अब भाई नेशनलाइजेशन हो,
پھر کہا گیا کہ اسلامائزیشن ہو، پھر کہا گیا کہ پرائیویٹائزیشن ہو، پھر کہا گیا کہ لبرلائزیشن ہو، اور آج ہمیں اس انٹرنیشنل بروکریج کی وجہ سے کوئی پولیٹیکل سسٹم نہیں بن رہا. ایک دوسرا، ہم نے جو ہمارے جو تاریخی وطن ہے، جو پشاور 1842، سندھ 1843، پنجاب 1849 اور بلوچستان 1876 میں جو آئے، یہ وہ وطن ہیں جنہوں نے 14 اگست 1947 کو اس ملک کا حصہ بنے. اب ان کو اپنے جو انٹرنیشنل بروکریج کی جو پالیسی اسٹیبلشمنٹ کی، ان میں جو جینوئن پالیٹیشین تھے، وہ خان غفار خان ہو، خان شہید ہو، جیم سید ہو، ادھر سے افتخار تھے، دوسرے تھے، لیکن وہ جینوئن پالیٹیشین نہیں چاہیے. اب ایکٹرز چاہیے، وہ آپ کو مل رہے ہیں. کوئی یحییٰ کی گن سے آتا ہے، کوئی ضیاء کی گن سے آتا ہے، کوئی باجوہ کی گن سے آتا ہے، کوئی عاصم کے گن سے آتا ہے. اب کہاں جائیں؟ یا تو سیاست کے پرماننٹ سسٹم جو ہے پارلیمنٹ کا بند کر دیں، بتا دیں کہ بھائی یہ بادشاہی ہے، یا ایک سسٹم کوئی کر لیں، تو کم سے کم ہماری سوچ تو ترقی کے دوسرے آپشنز کی طرف دیکھے. لیکن ہمیں کہا جاتا ہے کہ یہ سسٹم ہے پارلیمنٹری سسٹم، اس کے تھرو چلنا ہے. پھر اس کے لیے جیسے بلوچ صاحب نے کہا کہ پھر مختلف تحریکیں بنی اور وہ ریسٹوریشن آف ڈیموکریسی کے لیے بنتی آتی ہیں. جب وہ سسٹم اس کے لیے بنائی نہیں ہے، ہمیں بتایا گیا ہے کہ بھائی یہ آپ جو ہم انٹروڈیوس کرتے ہیں وہ نعرے، پروگرام اور لیڈرشپ وہ آپ کو قبول بھی کروا لیتے ہیں، پھر وہ چینج کرتے ہیں، تو ہم کہاں جائیں؟ تو مجھے نہیں لگتا، کیونکہ میری اوریجن ایک جی ایس اسٹوڈنٹ فیڈریشن سے بنی، جو ہم 80s میں یہ کہتے تھے کہ بھائی اس جو ہے جو وہ شیر جو آدم خور بن جائے، ہم یہ مثال دیتے تھے، یہ 71 کی وجہ سے، تو پھر وہ آدم ہی کھائے گا. تو ڈیموکریسی جو کھانے کی عادت ہو گئی ہے، اب وہ ڈیموکریسی کھائے گا. اس لیے ہم الگ وطن کرنا چاہیے. ہم 80s میں یہ کرتے تھے، لیکن بنے کہ بھائی یہ ملک ہے، ہم اس میں چلیں ساتھ مل کے، اور اپنے لیے، اپنے لوگوں کے لیے ایک ڈیموکریٹک سسٹم، اپنی جو اپنے وہ تاریخی وطن جو اس ملک میں شامل ہوئے ہیں ان کی آٹونومی بھی ہو اور ان کے لوگوں کی سیکیورٹی اور گروتھ ہو. لیکن آج تک ہم انسیکیور ہیں. اب کہاں جائیں؟ ہمیں پہلے کہا گیا کہ بھائی کوٹا سسٹم کے تھرو ساری جگہیں اور زمینیں دے دو. 40s میں یہ کہا گیا. چلو پھر 60s 70s میں کہا گیا کہ جو بیراج سسٹم میں زمینیں ہیں یہ ساری دے دو. السلام علیکم، اور جو ہے پاک افواج زندہ باد، ساری زمینیں دے دو. چلو بھائی دے لو. اب ہمیں کہتے ہیں کہ بھائی یہ جو پانی ہے یہ بھی دے دو. یہ جو پانی کی اسکیمیں بنے ہیں یہ کیا ہے؟ دیکھیں کانسٹیٹیوشن نہیں ہے یہ سارے. اکثریت کل میں نے سنی ہے، میں نے سنا ہے وکیلوں سے، میں نے انٹلیکچوئل سے سنا، اور کل صحافیوں سے سنا کہ جو بھی سسٹم ہے لیکن کانسٹیٹیوشن کی عمل درآمد نہیں ہے. ایک چیز متفق ہے، اور میرا خیال ہے ہم بھی اس پہ متفق ہیں. اگر یہ نہیں ہے اور لا اینڈ آرڈر بھی کنٹرول نہیں ہو سکتا، پولیٹیکل پارلیمنٹ بھی نہیں چل سکتی، ہماری آواز بھی آگے نہیں بڑھ سکتی. ہمیں ایک سسٹم ہے، ایک دریا ہے جس میں سے ہم چاروں صوبے یا مختلف علاقے پانی پیتے ہیں. اب وہ کہا گیا ہے کہ بھائی گرین پاکستان انیشیٹو کے نام پہ کہ اس میں کمپنی سرکار کو 5000 ارب کا فائدہ ہوگا، اور اس میں غیر ملکی اور لوکل کمپنیاں بن کے اور اپنے اکنامک پلانز بنائے ہیں. اور ہمارے خلیفہ وردی نے یہ کہہ دیا ہے کہ ہم سارے سیاسی معاملات کو اور دہشت گردی کو اکنامک
डेवलपमेंट के थ्रू फेस करेंगे। अब ये कह दिया है उन्होंने, भाई दहशतगर्दी को दहशतगर्दी के जरिए उसको अपने तरीके से इस्तेमाल करने दिए, पॉलिटिकल और इकोनॉमिक तरीकों को अपने अंदाज से इंसाफ और ईमानदारी से इस्तेमाल करेंगे। अगर ये नहीं कर सकें तो आगे काम कैसे चलेगा? बना दिया कि मैं सिर्फ इसलिए बता रहा हूं कि 6 कैनाल्स का जो इशू है वो बना दिए, प्लान्स बना लिए, 2 सालों से काम हो रहा है, परमिशन 8 जुलाई को प्रेसिडेंट हाउस ने दे दी और वो भी गैर आईनी तौर पे, और हमारे वजीर आला के साथ वो कभी गाय भैंसों के पास, कभी फसल में हमारे हेड घूम रहे हैं वर्दी से। अरे भाई कि मैं भी इसके पीछे हूं भाई, हमें डर आपसे नहीं लगता, हम आपका एहतराम करते हैं अपने ओहदे की वजह से, लेकिन ये देना कि हम इन प्रोजेक्ट्स के पीछे हैं, आप इन प्रोजेक्ट्स के इस बुनियाद पे पीछे हैं, वो भले चोलिस्तान का हो, ग्रेटर थल कैनाल का हो, या दूसरे जो सिंध और दूसरे जो कैनाल्स 6 के निकाले जा रहे हैं, अगर आप उसके पीछे हैं तो कोई बड़ी बात नहीं है। आप तो 3 साल बाद रिटायर हो जाएंगे, हमारी तो इधर नस्लें रहनी है। हम अपनी नस्लों के पानी का सौदा या उनके वसाइल का सौदा, कोस्टल बेल्ट का सौदा कैसे करेंगे? तो होश के ना खुलने, लिविंग इंडस जो यूनाइटेड नेशंस का लिविंग इंडस रेस्टोरेशन, इकोलॉजिकल रेस्टोरेशन ने ये रिपोर्ट्स दी हैं कि $2 बिलियन का सिर्फ कोस्ट डेल्टा को नुकसान हुआ है। आगे जो जमीनों को होना है, जो 2 प्रोजेक्ट्स हैं जो गुजारिश करूं, ग्रेटर थल कैनाल और चोलिस्तान, इन पे 7 to 8 मिलियन जमीन आबाद होनी है, और हमारी कुल जमीन जो है आबाद जो है 12 मिलियन है। अगर 8 मिलियन नहीं आबाद होनी है तो हम 4 मिलियन के